नमस्कार दोस्तों, मेरे YouTube चैनल में आप सभी लोगों का स्वागत है। मैं आप लोगों को एक देवरिया कांड के बारे में 2 लाइन सुनाने जा रही हूँ। अगर जो मेरी वीडियो पसंद आई हो तो मेरी वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। आइल देवरिया से खबरिया गइल प्रेमचंद के जनिया, तबो आँख मून के सुतल सरकार बा, ई बाबा के सरकार बाना। तबो आँख मून के सुतल सरकार बा, ई बाबा के सरकार बाना। कायब यूपी में यादव भइल गुनाह बा, ई बाबा के सरकार बाना। प्रेमशीला करेली अरजिया, सब सुनी मोर अरजिया। प्रेमशीला करेली गोहरिया, साहब सुनी मोर अरजिया। अब उजड़ल हमर सब संसार बा, बाबा के सरकार बाना। अब यादव भइल का यूपी में गुनाह बा, ई बाबा के सरकार बाना। बिटिया रोवे